जय जोहार। संगवारी हो, अब्बड़ खुशी के बेरा अवइया हे, काबर के हमर नारायणपुर म फरवरी महीना म चौथइया बार अबूझमाड़ हाफ पीस मैराथन 2025 के आयोजन होवइया हे। ये मैराथन म सबले बड़े अउ खास बात ये हवय कि आसो के मैराथन म दौड़इया मनखे मन ला लगभग 16 लाख रुपया ले जादा रुपया इनाम के रूप म मिलही। फेर मैराथन के आगू आगू आनी बानी के प्रतियोगिता अउ मेला के घलो आयोजन होही, जेखर ले आप मन लाखों रुपया के इनाम जीत सकत हव। संगवारी हो, अबूझमाड़ के मायने अइसन पहाड़ी क्षेत्र, जेखर बारे म कोनो नइ जाने होथे। फेर अब हमन अबूझमाड़ ला बेनामी ले निकाल के सगरी दुनिया म पहचान दिलाए बर किरिया खा डरे हन। अब पुलिस प्रशासन के प्रयास अउ संगवारी जवान मन के बलिदान ले अबूझमाड़ के दिन बहुरे लागिस हे। अब वो दिन आए म देरी नइ हे, जब अबूझमाड़ ह उन्नति के गढ़ के रूप म अपन ख्याति के शोर मचाए लगही। यही तैयारी म आप घलो भागीदार बनव। आप जम्मो संगवारी मन ल नेवता हे, आवव अउ अबूझमाड़ हाफ पीस मैराथन 2025 म शामिल होके लाखों रुपये जीतव अउ संगे संग अबूझमाड़ के उन्नति म हिस्सेदार बनव। जय जोहार।